గమనిక శాస్త్రీయ దుర్గణిత రీత్యా జూలై పదిహేను ఆషాఢ శుక్ల నవమి రాత్రి ఏడు గంటల పంతొమ్మిది నిమిషములకు సోమ కాలంలో నవమి తిది ముగుస్తుంది కావున జూలై పదిహేను సోమవారం శ్రీ వారాహీదేవి నవరాత్రులకు అదనపు రోజు పూజ చేయవలసి ఉంటుంది పూజను ఉదయం నుండి మధ్యాహ్నం లోపల ఆచరించాలి ्रीङ्कारासनगर्भितानलशिखां सौः क्लीं कलां बिभ्रतीं सौवर्णां भरधारिणीं वरसुखाधौतां त्रिणोत्रोज्ज्वलां वन्दे पुस्तकपाशमङ्कुशधरां स्रग्भूषितामुज्ज्वलाम् గౌరీం త్రిపురాం సంచారిణి అని ధ్యానించిన తదుపరి ఈ నామాలను పఠిస్తూ జగన్మాతను మరలా ధ్యానించాలి అయగ్రీవ ఉచ శృణుద్వాదశనామాని దేవ్యా ఘటోద్భవా यदा कर्णणमात्रेण प्रसन्ना सा भविष्यति पञ्चमी दण्डनाथा च सङ्केता समयेश्वरी तथा समयसङ्केता वाराही पोत्रिणी शिवा वार्ताली च महासेनाप्याज्ञा चक्रेश्वरी तथा अरिग्नी चेति सम्प्रोक्तं नाम द्वादशकं मुने द्वादशका वच्या वच्या संकते ना नाम द्वादशकाभिक्यवज्रपञ्जरमध्यगः सङ्कटे दुःखमाप्नोति न कदाचन मानवः एतैर्नामभिरभ्रस्ताः सङ्केतां बहुतुष्टुवुः तेषामनुग्रहार्थाय प्रचचालच चा सा पुनः इति श्रीब्रह्माण्डपुराणे ललितोपाख्याने सप्तदशोऽध्याये శ్రీ నామ స్తోత్రం గత తొమ్మిది రోజులుగా అమ్మవారికి నివేదించిన ప్రసాదములలో ఏదైనా ఒక దానిని ఈరోజు నైవేద్యంగా సమర్పించవచ్చు